के मया राज रे। हाँ, आज उखरे बारे में बात करबो, उखर मया के बारे में नहीं, उखर आने वाला मूवी के बारे में। उखर आने वाला मूवी बहुत ही ज़्यादा कंट्रोवर्सी करवात हे। अब वो मूवी कंट्रोवर्सी काबर करात हे? काबर कि वो मूवी हरय लव स्टोरी वाले, और लव स्टोरी वाले हरय त ओमा कोई दिक्कत नहीं है पब्लिक ला, लेकिन दिक्कत है ओमा के हीरो और हीरोइन से, काबर कि ओमा हीरो और हीरोइन दोनों भाई बहिनी है, और छत्तीसगढ़ में ऐसा नहीं चला कि भाई बहिनी रोमांस करत नजर आ फिल्म इंडस्ट्री में। अमिताभ बच्चन और ऐश्वर्या राय जब दोनों बहू और ससुर होके साथ में ओमन वैसे एक्टिंग कर सकत हे, पिक्चर बना सकत हे, तो फिर तो हमन भाई बहन हन, हमन ला ओ चीज में कोई वो नहीं है। सबले पहली बात तो अमिताभ बच्चन संग अपन आप ला कंपेयर मत कर, उतना हैसियत है। ये वही आदमी है जो ना पेपर में देख के भी नकल नहीं कर सके। अगर ऐसे एक्टिंग में अगर देखतिस, रिश्ता नाता देखतिस, तो अमिताभ बच्चन अगर बहू के साथ में गाना या शूटिंग नहीं करतिस। ये जो मूवी के बात करत हस ना बेटा, वो ना ओकर शादी होस पहली की मूवी है। गूगल में सर्च मार के देख लेकर पहली, ठीक? साथ में गाना या शूटिंग नहीं करतिस। जी, जी, बहुत अच्छा जवाब दे हो आप। जनता को आप मूर्ख समझना बंद कर दीजिए। इस प्रकार की बचकाना बातें किसी के गले नहीं उतरती, लोग मजाक उड़ा। और स्कूल स्कूल जाए नहीं, ओकर नतीजा ये है, ओकर घर भर के पूरा नचनिया है, मतलब स्टेज शो करती, पूरा पीढ़ी से पीढ़ी पीढ़ी करत आथे। ई मन मूवी में रोल करत, ठीक है, मूवी करत बढ़िया बात है, पैसा कमात बढ़िया बात है, लेकिन पैसा के चक्कर में भाई बहिनी रोमांस करना ये बढ़िया बात नहीं, कोई दिक्कत नहीं है पिक्चर में, काबर कि देखा, हमन कलाकार हन, अगर हमन सोचबो कि हमन भाई बहन होके ये सब चीज कैसे करे, तो नहीं, ये गलत बात। कलाकार और ठीक है, लेकिन भाई बहिनी के रिश्ता पवित्र होथे मेरे भाई, त ओला देख के उखर कुछ मर्यादा रहिथे, ओला पार नहीं करना चाहिए। इंसान के सोच सही होना चाहिए। और तुमन तो बहुत ज्यादा पार कर देव मूवी के चक्कर में, कुछ चंद पैसा के चक्कर में तुमन कुछ भी कर देबो, इसे बोलत हो। ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो। जनता मन के कमेंट है आप मन ला दोनों भाई ला लेके, एक संघरा आप मन फिल्म बनाए हो तो भाई बहन के रिलेशन ला लेके हमर जनता मन कमेंट करे है, तो कहाँ हद तक ये सही है, तो आप मन हमर जनता मन ला बताओ। पहले तो ये बोलना चाहता हूँ कि जो मोर परदादा रहिस हे, मोर परदादा मोर दादा दोनों साथ में नाचा करे जाए। ओकर बाद मोर परदादा के उम्र हो गिस, तो मोर दादा और मोर पापा ये दोनों डांस करे, और लड़का लड़का नहीं, मोर पापा लड़की बने और मोर दादा ओकर हीरो बने, ऐसे करके मन नाचा करे। फिर मोर दादा के टाइम खत्म होइस, तो फिर मोर पापा मोर बड़े दीदी जो सुमन चौहान है, ओला सिखाइस। फिर ओकर ठीक है, ये बताओ कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है? बैगन। भाई कुछ लॉजिक नहीं है एखर बात में। यही हाल होथे जब स्कूल नहीं जाबे त। पूछथे साइंस के सवाल और आंसर कॉमर्स के देथे। अब बात करबो कुछ ऐसे ऐसे आर्टिस्ट जेन ये मूवी ला सपोर्ट करत हे, मूवी ला पॉजिटिव रूप से देखत हे और प्रमोशन करत हे। त चला देखथन। मोर बहुत ही ऐसे कंट्रोवर्सी चलथे कि मैं कम एज बताथों या 12वीं पढ़थों कि नहीं, ये वैसे वैसे कर। 18 के हूँ मैं। यहाँ बॉलीवुड के मन हा सब अपन उम्र ला ऊपर बतवाथे, अउ ई मन हा छॉलीवुड के मन ला का हो गए, सब अपन उम्र ला नीचे बताथे। भाई कोन एंगल ले देख के लगथे कि ये हा 18 साल के हवा करके? नहीं, कोन एंगल ले लगथे बताओ तो। झूठ बोले का अवार्ड ना यही मिलना चाहिए भाई। तो अब सही सही बतात हूँ। तो दर्शक मन ला माफी चाहूँ कि अब हमन कैसे यकीन कर लीन के तै सही सही बतात हस, आधार कार्ड दिखा। ऐसे तो नहीं होता है। लेकिन एखर बोली के हिसाब से लगथे कि लइका हवा। 4 तारीख के आवत हवे मया बिना रहे नहीं जाए, जेमा अभी पोस्टर विवाद भी होथे, पोस्टर में अउ कई ठन सीन लेके होथे कि सीन ऐसे ऐसे दिखाथे बोल के, तो एकर अपन ओपिनियन दो हमन। तो यही है कि जैसे आप मन कहत हो कि जो मया बिना रह नहीं जाए, ओमे करण किरण करत हे, भाई बहन हे, तो वो मन भी अपन एक, जैसे मैं बोलूँ कि पर्सनल प्रोफेशनल अलग रथे, वो मन अपन मेहनत करत हे, अपन कला दिखाथे, तो ऑन सेट अलग होथे, काम करत हे, ओमा हमन पर्सनल के कौन से रिश्ता ये सब नहीं देखन। सबले पहले ये लइका से सवाल मत पूछो यार, ये अभी लइका है, एकर में दिमाग उमाग नाम के चीज नहीं है, ये बड़े बाढ़ जी ओकर बाद पूछो। भाई बहन के साथ पिक्चर बनाना गलत है का? नहीं, गलत तो नहीं, मोला नहीं जी, लगे। थोड़ा गलत नहीं लगे मोला, उसका ओकर रीजन। हे प्रभु, हे प्रभु। भाई बहन रियल लाइफ में है ना। हाँ, रियल लाइफ में। रियल लाइफ में। उमन ला ओकरे सेती जानथे कि इमन भाई बहिनी हे, भाई बहिनी साथ में काम करथे रहिके। एक झन भाई हे, सीजी लाइव करके ओकर चैनल हवय, ओला मैं ह कहूँ ना 50 के नोट धर अउ मोर थूक ला चाट करके, तो चाट दी। एक झन अउ हे वइसनेच आदमी, तड़फड़ छत्तीसगढ़ करके नाम हवय, अउ वइसने सेम। इमन ला 50 के नोट देबे ना, अइसने हो रहिसे हमर अमलेश नागेश अउ किशन सेन वाले कंट्रोवर्सी म। इमन ला किशन सेन यानी डोली लेके आजा मूवी तरफ से इमन ला कुछ खर्चा पानी वही मिले रहिसे, ओखर सेती एखर चैनल मन म पूरा डोली लेके आजा के रिलेटेड पूरा वीडियो भरे। काबर कि टीना टप्पर वाले मन इमन ला खर्चा नहीं दिसे। मेरे साथ अन्याय हुआ है। मया बिना रहे नहीं जाए के विपक्ष म अगर कोनो एक शब्द बोल दिस ना, ते मन तुरंत दूसरे दिन ओखर जवाब लेके पहुंच जाए अपन चैनल म। बाकी मूवी बनाए हे ठीक करे हे, लेकिन नेगेटिव पॉजिटिव ये भी देखना चाहिए, काबर कि भाई बहिनी मूवी देखे जाए, अगर देखही मूवी ला त माइंड म का सोचही, त वही सब सोच के बनाना चाहिए। बाकी आज की वीडियो में इतना ही, और बस वीडियो खत्म करथन, बाय।